सरस्वती मैया पड़त बानी पहिया सरस्वती मैया पड़त बानी पहिया बटिया जो हिला दिन राती हो सरस्वती मैया करत बानी पैया बटिया जो हिला दिन राती हो अरे दुखियों के दिन कहेला लक्ष्मी गैया अनुचर्यनाथ जी अर्चना है करता अष्टभुज अंग से अज्ञानता हटाई दे अनुपम अलौकिक अलंकार से सुशोभित अनुपढ़ पंग आज दास के सिखाई दे